एकदम ना रे। हो एगो ताली बजावतिया। ओ बच्चा हो अनुपमा बड़का पे हाय भई बिया। क्रीड़ा स्टूडियो डुमरा। भरल सभा अरे का भरे बे भरल सभा में गलती ऐसन कोई देलस कलुआ के संगे अनुपमा के रेलस। भरल सभा में गलती ऐसन कोई देलस कलुआ के संगे अनुपमा के रेलस। ओहिर के लइका के माथा सन कोई बस बाटे खुली हम सुनुओ सही रे लई बस। समारा रीते सवा गेम दुनो खेलस कलुआ के संगे अनुपमा के रेलस। समारा रीते सवा गेम दुनो खेलस कलुआ के संगे अनुपमा के रेलस। ए बेयार एगो खेसारी के बोलेला बा सब हिटवन के बैसीर हो गए है और कहीं तो मर गए सो अब पूरा कर मन के तोरा बा रहे दे। सगरो इलाका में ओहिरे के चलती जादू जी के आगा माफ होला नहीं गलती। सगरो इलाका में ओहिरे के चलती जादू जी के आगा माफ होला नहीं गलती। सगरो इलाका में ओहिरे के चलती जादू जी के आगा माफ होला नहीं गलती। कोइले बा गलती तो कवनो न कहसो खाली खेसारी के फेरा में रहसो। भैया खेसारी के हल्का में लेलस कलुआ के संगे अनुपमा के रेलस। भैया खेसारी के हल्का में लेलस कलुआ के संगे अनुपमा के रेलस। अरे काका अरे हो एगो साला चौपाई रामायण के पढ़त रहे। हां बच्चा हई के सवा ई जो शरम बा का चमचा के सार हो। बबुआ विनोद नहीं करी बारा दास रे आशिको अमित दी शोभनी के दास रे। बबुआ विनोद नहीं करी बारा दास रे आशिको अमित दी शोभनी के दास रे। बिट्टू संजीव नहीं करी बारा दास रे चंदन सोनी दी शोभनी के दास रे। कबो नहीं बन पाई चिरई ई बाज रे ओहिर के सोझा जने बनू रंग बाज रे। अब खेला शुरू होई असली रे देखस कलुआ के संगे अनुपमा